ધાંગધ્રાની ઉપન્યાસ શાળા ખાતે એક્ટિવિટી ક્લાસનું ઉદઘાટન કરવામાં આવ્યું હતું બહોળી સંખ્યામાં વિદ્યાર્થીઓ તથા વાલીઓ ઉપસ્થિત રહ્યા હતા આજના આધુનિક યુગમાં ટેકનોલોજી દિન પ્રતિદિન આગળ વધી રહ્યું છે ત્યારે બાળકોના સર્વાંગી વિકાસ માટે સરકારી શાળા હોય કે ખાનગી શાળા હોય તે પોતાની શાળાની પ્રગતિ માટે તેમજ સારા પરિણામ માટે હર હંમેશ ટેકનોલોજી યુગની સાથે કદમથી કદમ મેળવીને કાર્ય કરતી હોય છે ત્યારે સુરેન્દ્રનગર જિલ્લાના ધાંગધ્રા શહેર ખાતે આવેલા ઉપન્યાસ પબ્લિક સ્કૂલ ખાતે એક્ટિવિટી ક્લાસનું ઉદ્ઘાટન સમારોહ યોજાયો હતો શિલ્પાબેન પટેલ તથા જગદીશભાઈ બલગામડા દ્વારા આ ક્લાસનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું આ પ્રસંગે બહોડી સંખ્યામાં વિદ્યાર્થીઓ તથા શિક્ષકો અને વાલીઓ ઉપસ્થિત રહ્યા હતા એક્ટિવિટી ક્લાસ દ્વારા વિદ્યાર્થીઓને શું ફાયદો થશે અને વિદ્યાર્થીઓમાં

जिसका मेन मकसद है किताबी ज्ञान के साथ साथ जीवन की शिक्षा भी देना ऑल ओवर डेवलपमेंट हमारा मेन मोटिव है बच्चे एक्टिविटीज़ के साथ बहुत नई नई चीज़ें सीखेंगे किताबी ज्ञान जैसा कि हमको पता है ज़रूरी है लेकिन एक्टिविटीज़ के साथ वो जितनी अच्छी लर्निंग कर सकेंगे वो उनके लिए और भी अच्छा रहेगा जैसा कि मेरा एक्सपीरियंस है बच्चों के साथ बच्चे एक्टिविटीज़ के माध्यम से और ज़्यादा ज्ञान प्राप्त करेंगे और हमारा मेन मकसद यह है कि वह जीवन की शैली में और अच्छा किस तरीके से काम कर सके अपने जीवन में कैसे लाइफ में आगे बढ़े वही हमारा मेन मकसद रहेगा और हम बहुत कोशिश करेंगे कि वह जीवन में कुछ अच्छा सफलता प्राप्त करें उस पर हमारा एक अच्छा योगदान रहेगा धन्यवाद नमस्कार मैं नीरज चोरेरा मेरा बच्चा या मेरी बेटी यहाँ नर्सरी क्लास में पढ़ती है और मैं खरेखर बहुत ही धन्यवाद देती हूँ यहाँ उपन्यास स्कूल का जिन्होंने बहुत ही अच्छा एक्टिविटी रूम बनाया है और जैसे कि बच्चों को क्लास में तो सभी शिक्षा मिलती है सारे ही क्वेश्चन उनके डेवलप होते हैं सारी स्किल एल एस आर डब्ल्यू जैसे लिसनिंग स्पीकिंग राइटिंग रीडिंग लेकिन एक्टिविटी रूम स्पेशल क्यों होता है तो जैसे हम घर में रह के हर एक्टिविटी करते हैं रहते हैं सब कुछ लेकिन कुछ कुछ दिन में हमें ऐसा फील होता है कि नहीं एक बाहर का टूर होना चाहिए दो दिन के लिए भी घर के एटमोसफेयर से हमें बाहर जाना चाहिए सेम चीज बच्चों के साथ भी होती है Classroom में हर एक्टिविटी टीचर्स के साथ करते हैं वो लेकिन एक्टिविटी रूम में जाने के बाद उन्हें अपनी उंगलियों के माध्यम से जो उनकी ये फाइन मोटर स्किल्स है उसकी हेल्प से वो वहाँ पे चीजों को यूज करते हैं और उससे नई नई चीजें बनाते हैं उससे उनका क्रिएटिव डेवलपमेंट भी होता है थिंकिंग डेवलपमेंट होती है और तरह तरह के बॉडीली डेवलपमेंट भी होते हैं उपन्यास पब्लिक स्कूल में मा, जल नर्सरी क्लास में अभ्यास करा जाए ઉપન્યાસ પબ્લિક સ્કૂલમાં ધાંગધ્રામાં સારામાં સારું શિક્ષણ છે પ્લસ ટીચરનો પણ સારો એવો સપોર્ટ છે અહીંયા અત્યારે આ વર્ષથી એક નવો એક્ટિવિટી રૂમ પણ અહીંયા બનાવેલ છે ક્લાસ બી સારા છે અને એક્ટિવિટી રૂમ અત્યારે બહુ એક સારી ફેસિલિટી ધાંગધ્રામાં કોઈ જગ્યાએ આપી નથી તે અહીંયા પબ્લિક સ્કૂલમાં આપેલી છે ઉપન્યાસ પબ્લિક સ્કૂલના ટીચર્સ અને સંચાલક બંનેનું કામકાજ સારું